ਵਾਹਿ ਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿ ਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਅਮੀਰ ਤੇ ਜਹਾਟਾਂ ਦੀ ਛੱਤੀ ਕਲਾ ਵਿੱਚ ਹੋਣਗੇ ਅੱਜ ਸਾਡੇ ਬੇਟੇ ਜਪਜੋਤ ਸਿੰਘ ਦਾ ਜਨਮ ਦਿਨ ਹੈ ਤੇ ਹੁਣ ਅਸੀਂ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸਾਹਿਬ ਜਾਵਾਂਗੇ ਅੱਜ ਤੇ ਸਰਦਾਰ ਜੀ ਕੜਾਹ ਪ੍ਰਸ਼ਾਦ ਦੀ ਦੇਗ ਤਿਆਰ ਕਰ ਰਹੇ ਆ ਤੜਕੇ ਦਾ ਟਾਈਮ ਆ ਤੇ ਨਾਲੇ ਅਸੀਂ ਸਹਿਜ ਪਾਠ ਦਾ ਭੋਗ ਪਾਵਾਂਗੇ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸਾਹਿਬ ਜਾ ਕੇ ਤੇ ਕੁਛ ਸਮਾਂ ਪਹਿਲਾਂ ਅਸੀਂ ਇਹ ਸਹਿਜ ਪਾਠ ਆਰੰਭ ਕੀਤਾ ਸੀ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇ ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਬੜੀ ਮਿਹਰ ਕੀਤੀ ਆ ਕਿਰਪਾ ਕੀਤੀ ਆ ਤੇ ਨਾਲ ਹੀ ਅਸੀਂ ਫਿਰ ਇਹ ਭੋਗ ਪਾ ਕੇ ਦੂਸਰਾ ਆਰੰਭ ਕਰ ਲਵਾਂਗੇ ਤੇ ਬੱਚੇ ਵੀ ਨਾਲ ਹੀ ਜਾਣਗੇ ਕਿਉਂਕਿ ਇਹਨਾਂ ਨੇ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਸਕੂਲ ਚਲ ਜਾਣਾ ਆ ਤੇ ਇਸ ਕਰਕੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਨਾਲ ਹੀ ਹੁਣੇ ਲੈ ਕੇ ਜਾਵਾਂਗੇ ਜੇ ਸਾਡੇ ਕੋਲ ਕੋਈ ਵੀ ਗਲਤੀ ਹੋਵੇ ਤਾਂ ਅਸੀਂ ਮਾਫ਼ੀ ਮੰਗਦੇ ਹਾਂ ਤੇ ਇਹ ਵੀਡੀਓ ਜਪਜੋਤ ਨੇ ਬਣਾਈ ਆ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੈਲਦੀ ਇਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਇਗਨੋਰ ਕਰਿਓ इन मैं कछ साचो नहीं नानक बिन भगवान नित दिन माया कारने रानी डोलत नीत कोटन मैं नानक को नारायण जह जीत जैसे जलते बुद्ध बुदा उपजे मिन से नीत जग रचना तैसे रची कहो नानक सुन वीत प्राणी कछु न चेतई मत माया के अंध कहो नानक बिन हर भजन परत तह जम फंद जो सुख को चाहे सदा सर राम की ले कहो नानक सुन रे मना दुर्लभ मानुख देह माया कारण तावही मूरख लोगन अजान कहो नानक बिन हर भजन बिरथा जन्म सिरान जो प्राणी निस दिन पजै रूप राम तह जान हर जन हर अंतर नहीं नानक साची महान मन माया में पद रहयो बिसरियो गोविंद नाम कहो नानक बिन हर भजन जीवन कोने काम प्राणी राम न चेतई मत माया के अंद कहो नानक हर भजन बिना परत तहे जम फंद सुख में भव संगी पए दुख में संग ना कोए कहो नानक हर भज मना अंत सहाई होए जन्म जन्म परमत फिरयो मिट्यो न जम को त्रास नानक हर भज मना निरपै पावे बास जतन बहुत मैं कर रहयो जग रचना सब झूठ है जान लेओ रे मीत कह नानक तेर नार है ज्यों बालू की पीत राम गयो रावण गयो जाको बहु परवार कहो नानक तेर किशन ही सुपने जो संसार कहो नानक तेर कशन ही सुपने जो संसार चिंता ता की जिए मार्ग संसार को नानक थिर नहीं कोए जो उपजो सो बिनस है करो आज के काल नानक हर गुण गाए ले छाड सरल संजाल दोहरा बल छुट क्यों वंदन करे उपाय कहो नानक